के घटोत्कच की शादी हुई मोरवी से। हिडम्बा का पुत्र था, भीम का पुत्र था घटोत्कच। जब जंगल में वनवास के दौरान थे, वहां हिडम दानव की हत्या भीम ने करी थी, उसकी भाण थी हिडम्बा, उससे भीम की शादी हुई थी। और जब तक गर्भ नहीं ठहरया तो पांचों भाई उड़ै डटे हैं। जब गर्भ ठहरया तो वो अपना आगे चक्रा नगरी की तरफ चले गए। हिडम्बा के गर्भ से पुत्र हो गया घटोत्कच। घटोत्कच जवान हुआ, दानव और नर के मिलन से पैदा हुई प्रजाति थी, पळ्या पळा आधा त्यार। देख्या भी होगा टीवी में, बेटा बोला दुश्मन की सेना पे गिरो। वो जवान हुआ तो उसकी माँ ने कहा, बेटा, पुत्र का फर्ज अपने पिता के पास रहना चाहिए, अपने परिवार में रहना चाहिए। हे माँ, मेरा परिवार? उसने बता दिया, बेटा, तू राजा का पुत्र है और तेरे बाप को हस्तिनापुर का राज मिल्या है, तेरे को दरबार में, राज दरबार में जाके अपनी हाजिरी देनी चाहिए। घटोत्कच हस्तिनापुर के दरबार में, इंद्रप्रस्थ के दरबार में पहुंच जाता है। सूं भीम का बेटा, भर द्यूं पेटा, फेटण खातिर आया मैं, धर्म युधिष्ठिर मान पिताजी, लौट के आओ पायां मैं। उसकी माँ ने कहा था, बेटा, तू राजा का पुत्र है। सिंहासन पर धर्मपुत्र बैठे हुए थे, युधिष्ठिर को दंडवत प्रणाम कर दिया। आज वो देख्या पळ्या पळा सारी सभा, न्यू बोली, महाराज, ये कौन है, कौन हो? न्यू बोल्या, जी मैं भीम का पुत्र हूँ, घटोत्कच मेरा नाम है। सारी सभा आपस में लखाई, न्यू बोल्या, मर पड़े कते राज थे आधा भी, ये पळे पळाए हकीकी आ गए, न्यू कहा हम थारे सां। तू क्यूकर सै भाई? सारा परिचय दे दिया कि जंगल में मेरी माँ के साथ में रहा, उसी ने मेरा पालन पोषण किया, हिडम्बा उसका नाम है। सारा राज खुल गया सजनो। खुशी खुशी सारा परिवार रहता है। एक रोज कृष्ण भगवान आए, सारे परिवार से मिले अर फेर घटोत्कच कै लखा, न्यू बोल्या, यो कौन सै भाई? न्यू बोल्या, जी ये भीम का पुत्र है, जंगल में हिडम्बा से शादी हुई है, हिडम्बा और भीम के मिलन से पैदा हुई संतान है। अर या नर और दानव से पैदा हुई संतान है। छोरा ब्याहण जोगा हो रह्या सै। अर इसने छोरी आले ने दिखावां सां, छोरी आला न्यू कहे, छोरी ने गंडासे में दे दूंगा, इसका नहीं ब्याहवांगे। इस खातिर को सै अक ना सै, यो न्यू रहेगा कि ब्याह्या जागा कि? कृष्ण भगवान हंसे, न्यू बोल्या, इस खातिर भी सै। कौन? मुरदत्ते की छोरी सै रे, शान शकल की गोरी सै रे, वा ब्याहण जोगी हो री सै रे, इनकी जोट मिला एक सार देखो। मन्नै जब उसके पिता को मार्या, लड़की ने युद्ध करया बड़ा भारया, म्हारा कई दिनां तक जंग चाल्या, कोई सा नहीं जगह से हाल्या, ले री सै वा ऐसा भाला जिसकी पैनी धार देखे, या जोट मिले एक सार देखे। हे महाराज, वो कहाँ मिलेगी? के लड़के ने चाहिए सै उड़ै जाणा, प्रागज्योतिषपुर असल ठिकाणा, पुराणा इतिहास सुणाणा होगा, लड़की को भरमाणा होगा, ना फिर वापिस आणा होगा, जै होगी उड़ै हार देखे, या जोट मिले एक सार देखे। हे महाराज, ऐसा वो क्या करती है? वो बुद्धि का परीक्षण करती है। जो उसने सवालों में अलझा लेगा, उस गैल ब्याह करेगी, अर ना तो बोल्या घणे जा लिए, बहू के तसाए सुधा मोड़ सर काट छुड़े टांग ले जाए। करड़े होके जाइयो भाई। घटोत्कच ने कहा, महाराज मैं जाऊंगा। प्रागज्योतिषपुर नगरी में पहुंच के दासी को कह दिया कि राजकुमारी ने कह दे परदेसी आया है और कथा सुनाना चाहता है। मुरदत्ते की लड़की थी, इसलिए मोरवी कहते थे, कंटकटा उसका नाम था। राजकुमारी आई, न्यू बोली, परदेसी चाल्या जा, तेरे के से देख कितने के सिर टंग रही है। न्यू बोल्या, मैं इसी काम के लिए आया हूं, मैं कथा सुनाऊंगा, तू मन्नै जवाब दे दिए। कि के कथा सुनाओगा? कि सुन, तू जवाब दे दिए, नहीं दे पाई तो मेरे से शादी करना, कि मेरे को मंजूर है। यहां घटोत्कच मोरवी को, कंटकटा को कहानी सुनाता है। क्या कहता है? बोल श्याम प्यारे की जय हो। तुझे संशय की माँ डारण खातिर पड़्या दूर देश से आना जी। सबादम है उत्तर आप बताना जी। तुझे संशय के वार खातर बड़ा दूर देश से आना जी। कहता हूँ इतिहास उत्तर आप बताना जी। संशय के मार खातर बड़ा दूर देश से आना जी। कहता हूँ इतिहास बात में उत्तर आप बताना जी। संशय के मां डारण खातर। तुझे संशय के मां डारण खातर पड़्या दूर देश से आना जी। कहता हूँ इतिहास बात में उत्तर आप बताना जी। ये सुना, वो कहानी सुनाता है, क्या कहता है? ओए जग में एक हुया घर बारी, ओए सुख की वस्तु थी जिसके सारी, जण के लड़की मरी उसकी नारी। जण के लड़की मरी उसकी नारी। अरे पड़ गया कष्ट उठाना जी। तुझे संशय के मां डारण खातर बड़ा दूर देश से आना जी। कहता हूँ इतिहास बात में उत्तर आप बताना जी। संशय के मां डारण। हो, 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 हो। अजीब सी कहानी है कि एक घरबारी था, उसकी पत्नी एक कन्या को जन्म देके एक्सपायर हो गई। उसकी बहू मर गई। उसने बड़ी हिम्मत से कोशिश करके उस बेटी को पाला। क्या कहानी है? ओए बड़ी मुश्किल तै लड़की पाली। जब लड़की नै होश संभाली, अंगा करके बहू बना ली। अंगा करके बहू बना ली। बतला के खून बेगाना जी। तुझे संशय के कहता हूँ इतिहास बात में, उत्तर आप बताना जी। तुझे संशय के मां डारण खातर। आदरणीय भाई राजेंद्र जी ककराला गांव से और वीरेंद्र मोदी साहब ककराला गांव से 500 रुपए से और मान सम्मान हौसला अफजाई करते हैं, बार बार धन्यवाद। आदरणीय बलजीत मिस्त्री जी 100 रुपए से मान सम्मान हौसला अफजाई करते हैं, बार बार धन्यवाद। पूजनीय गुरुमूर्ति बाबा परशुराम गिरी जी 500 रुपए का सहयोग मंदिर में, बार बार धन्यवाद। न्यू बोल्या भाई, वा छोरी पाली, जब छोरी सवासण होगी, स्याणी होगी, और उसका बाप बणन तै नाट गया। ओ न्यू बोल्या के भाई, तू मेरी नहीं सै, मन्नै तो पाली है, और उससे गैल मर्द बीर का नाता कर लिया। फेर के होया? न्यू बोल्या, आगे सुन के होया। उसने भी जन्मी एक किशोरी, सुंदर श्यान रंग की गोरी, बड्डी होगी जब वा छोरी, बड्डी होगी जब वा छोरी, उसे बाप कहे या नाना जी। संशय के मां डारण खातर बड़ा दूर देश से आना जी। कहता हूँ इतिहास बात में, उत्तर आप बताना जी। संशय के मां डारण खातर। बड़ी मुश्किल से लड़की पाली, जब लड़की ने होश संभाली, हांगा करके बहू बना ली, बतला के खून बेगाना जी। उसने भी जन्मी एक किशोरी, सुंदर श्यान रंग की गोरी। बोल्या, बड्डी होगी जब वा छोरी, वा उसे बाप कहे या नाना जी। कहता हूँ इतिहास बात में। उतरा बताना जी। अड़ै मोर भी अलझगी, वा फड़फड़ावै होठां नै। घटोत्कच हंस्या है नी, बोल्या, मेरी बात सुण, घणे आइडिया ना मारै के। ओए श्यामलाल नै कथा सुणा दी। मोर भी संशय के मां फा दी। मेरे संग करवा ले शादी। मेरे संग करवा ले शादी। पति की टहल बजाना जी। तुझे संशय के मां खातर दूर देश से आना जी। कहता हूँ इतिहास बात में, उतरया बताना जी। संशय के मां डारण खातर। बोल विष्णु भगवान की जय हो।